अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखन, एक रानी हलखन। त राजा साहेब रानी हलखन ता हुनका के एक लड़की हलखन, लड़की हलखन गुरु भाई बहना। ता बहुत राजा साहेब खुशी बेटी से अपन हलखन, बहुत खुशी रहा हलखन, आनंद रहा हलखन। आ बेटी के का नाम हले गुरु भाई बहना? पूर्णिमा। त पूर्णिमा हलखन तो इतना मान आदर करा हलखन राजा रानी कि कुछ कहे के नहीं। जितना मान आदर कर खुशी रहा हलखन सब घंटे, कहो हो हमरा के एगो बेटी है के जे हुनका के लगा हले। राजा साहेब गोदी लेखन त रानी खा खान, आ रानी गोदी लेखिन त राजा साहेब खा खान, इतना मान कर खान। जब पूर्णिमा 3 साल के हो गेल खान त रानी स्वर्ग पहुँच गेल खान, मर गेल खान मनु के। जब रानी मर गेल खान त राजा साहेब बहुत कनखन बजड़ खान कि हमरा के पूर्णिमा बेटी के लार प्यार करात, के दुलार करात, जे राजा साहेब बोल खान। जब राजा साहेब खूब रोखन खूब बजड़ खान रानी लगी, तब कुल गांव के आदमी बोलल खान की आई राजा साहेब तू काहे लगी इतना रोबा हखू? अरे मर गेलखिन रानी तो तू दूसरा शादी करला। तब कहलखन राजा साहेब का ना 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 ना, हम दूसरा शादी ना करबो, हमरा के पूर्णिमा बेटी है के जेकरा के पोषण पालन करत, 3 साल के हमरा बेटिए है। गुरु भाई बहना गांव के आदमी समझावे लगल खन कि काहे नहीं दूसरा शादी करबो? राजा साहेब कहखन कि हमरा भगवान इतना महादेव दुख दे दलखन कि कुछ कहे के ना, कि हमरा के पूर्णिमा बेटिया है जेकरा के पोष पालन करत। अब गांव के लोग का कहलखन गुरु भाई बहना, तब महादेवे ना मार दलखिन। महादेव जब ना मार छोड़थिन हल प्राण हुनका लेथिन हाल तो कैसे मारथिन हाल? तो महादेवे ने तोहरा के दूसरा बियाह करे कहल करा खून। तू राजा साहेब सब घंटा इतना कलापते रहा हा, आ तू का ऐसे करते रहा? राजा साहेब कर ला राजा साहेब तू बियाहवा दूसरा। राजा साहेब कुल प्रजा के सुन के बात शादी दूसरा कर लेलखन गुरु भाई बहना, दूसरा बियाह कर लेलखन। ता पिछली रानी एलखान, जे पिछली रानी पूर्णिमा के गोदी लेखान, भोजन करा खान, कपड़ा पहना खान, दुलार मुलार ओहो कर खान, बहुत मान आदर करा हल खान पिछली रानी भी। फिर का हो गल खान कि धीरे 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 साल भर रहल खान, ता छोटकी रानी भी गर्भवती रह गल खान। गर्भवती रह गल खान ता धीरे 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 समय जैते जैते हुनको के एगो लड़की हो गल खान। 9वां महीना होल त छोटकी रानी के भी एगो लड़की होलखन पैदा। त हुनका का नाम धैलखन गुरु बहिन गुरु भाई बहना? चंद्रमा, चंद्रमा नाम धैलखन। अब का कैलखन पिछली रानी की पूर्णिमा के जी में ना लगवे लगल खान, उनका के मान आदर ना करे लगल खान, खाना पीना ना देवे लगल खान, अपन बेटी के चंद्रमा में लगल रखन सब घंटा। तब उ पूर्णिमा का हलखन गुरु भाई बहना बहुत बड़ा महादेव के भक्त हलखन, बहुत बड़ा। पूर्णिमा इतना लुरगर हलखन कि कुछ कहे के बात ना, क्यों 6-7 साल के लड़की हलखान महादेव के एक लोटा जल दे हलखान, तुलसी माता के पटावा हलखान, अता दुर्गा माता के पटा अथी पूजा कर हलखान, दुर्गा मैया के भी पूजा कर हलखान, उनको भी पूजा कर ले हलखान। गुरु भाई बहना रोज दिन महादेव के पूजा कर खान। और लड़की का कर खान अन्हारे उठ के घर में झाड़ू दे दे खान, चूल्हा चौका कर लेखन, बर्तन बासन कर लेखन, महादेव के पूजा करेला एक लोटा पानी लेके बेलपात फूल भांग धतुरा नौवेद अक्षत सब कुछ लेके महादेव से विनती उ करते रहा खान। जे का बात होल एक दिन की गुरु भाई बहना का कहलखन कि उ लड़की तो पूजा कर रहल खान, ता का कैलखन छोटकी रानी की। लोटवा पूजवा जे करा हलखन जे उठा के ना दलखन कुइया में कि ले तू महादेव के बहुत प्रिय भक्त ही, बहुत बड़ा भक्त ही, तोरा महादेव का कराखू जे हमहू तोहरा के देख ही। लोटवा तो ना दलखन गुरु भाई बहना उठा के, आ पूर्णिमा के भी कुइमा में ना दलखन कि जो लोटा निकाल गन जे कहलखन। अब तो पर्वत पर हखन, कैलाश पर्वत पर शंकर जी पार्वती जी बैठल हखन, ता का कहल कर हखन कि पार्वती जी शंकर जी के आ महादेव, अरे तोहर तो शिष्य हुआ का हको, कितना वो तो संकट में पड़ल हो कि वह बेचारी के उठा के लोटा पूजा लेके जा हलै, जे लोटवा के चलते ओकरो कुइमा में ना देलकै। लोटवा दिन की जते नैबे केलकी महादेव, अब वह ओकरो उठा के ना देलकी। देखो तो कितना उ जुलुम वाला बात किलको हा। गुरु भाई बहना का कैलखन महादेव की दिव्य दृष्टि से देखलखन की ठीक में नावल है के कुइया में। महादेव डायरेक्ट कुइया में कूद गेलखन और लड़की के एक लोटा पानी ले ले और उठा के कुइया के मुढ़ेरा पर बैठा दिलखन। कुइया के मुढ़ेरा पर बैठा दिलखन ता सब ओजा परी के लोग हलखन जे छप्पी मारे लगलखन कि बाप रे बाप, ई 6-7 साल के लड़की ये है, आज ये लड़की कुइया पर एक लोटा पानी ले ले निकाल गेल, अब का बात है। जे देखू तो ई कितना भगशाली है कि भाई पूर्णिमा जे ई कुइया में कूद गली, अब तो कुल छाती पिटान करा ली कि बाप रे बाप राजा साहेब ना हखिन। आई रानी का कैलखन की कुइमा में ना दलखन पूजा बेचारी करे जा हली जे चलते, ई कितना जुलुम वाला बात है। गुरु भाई बहना अब तो महादेव ऊपर करके अंतर्ज्ञान हो गलखिन। अंतर्जानी कहाँ पर कैलाश पर्वत पर चल गलखन, चल गलखन गुरु भाई बहना। ता राजा साहेब दू नियन ना कर हलखन, राजा साहेब मान करा हलखन, चंद्रमे नियन पूर्णिमा के माना हलखन। रानी के बेटी हो गल तहिना से रानी के मान करे ना लगलखन। उनका के काखन की हमर बेटी जौरे तू मत रही पूर्णिमा, चंद्रमा जौरे माई के टूअर हैं, हमर बेटी जौरे मत रही हैं। तो चंद्रमा राजा साहेब के रानी के बेटी हलखान, लार प्यार दुलार में रहा हलखन गुरु भाई बहना। उ तो रहा हलखन बहुत मान इज्जत में कि का हमरा के राजा साहेब के हम बेटी ही, रानी हमर माता हखान। तब उनका तो कोई काम के ना करा हलखन। आई पूर्णिमा बेचारी तो महादेव के तुलसी जी के एक लोटा जल दे हलखान, आ दुर्गा माता के पूजा हलखान, धूप अगरबत्ती देखावा हलखान, और सब घंटा महादेव के कहलखन हे महादेव हमरा के तू दया करते रहिया महादेव, हमरा के तू दया करते रहिया महादेव जे काखन। गुरु भाई बहना औसी करते करते छोटकी रानी तो का कैलखन की बेटी के पूर्णिमा के बहुत तकलीफ देवे लगलखन। सतेली बेटी तो हुनका के हो गलखन, और राजा साहेब के तो अपने दोनों बहन बेटी हो गलखन। पूर्णिमा चंद्रमा तो अपना बहन सतेली हो गलखन। तब राजा साहेब तो दोनों बेटी के मान कर हलखन एके नियन कि हमरा के थोड़ी के है कि सतेली बेटी, बहुत मान कर खान बेटी के। एक दिन के बात हो गल गुरु भाई बहना की रानी का कैलखन की कहलखन सावन के महीना रहे, सावन भादो के नदी तूफान रहे, जे कहलखन की ए बेटी पूर्णिमा अरे महादेव खुशी होबा हखिन ना, नदी के जल ले जाए नहा के तब हो जाए खूब खुशी। महादेव खुशी का होबा हखिन, नदी के पानी ले जीभो ना जल चढ़ेबो तब खुशी होथुन। गुरु भाई बहना का हो गलखन की बेचारी तो गेवे केलखन पूर्णिमा नदी नहाय, और का कैलखन की सतेली माई हुनखार की बीचे नदी में ढकेल दलखन पूर्णिमा के कि दाह के मर जाके। अब बेचारी पूर्णिमा उब डूब उब डूब उब डूब उब डूब हो रहल खन, हो रहल खन। गुरु भाई बहना ता कैलाश पर्वत पर फिन शंकर जी आ पार्वती जी बैठल हखान, धुनी रमा रहल खन महादेव। पार्वती जी का कहा खान महादेव तोरा शिष्या के संकट दे पर पड़लो, तू का धुनी रमा रहला हा, अपन शिष्या के देखू। का बेचारी के हो रहले है जे। अब महादेव तो दिव्य दृष्टि खोल के देखा खन ता देखा खन कि उब डूब पूर्णिमा हो रहा है। महादेव तो अपना का कलखन की जट्टा में कुल जल सुखा दिलखन, नदिये के सुखा दिलखन। अब तो महादेव तो जट्टा से कुल पानी सुखा दिलखन ता नदी में डूबा हखन कैसे। उ एक लोटा पानी लेलखन पूर्णिमा आ चल पड़लखन घरे, आ रानी अभी पीछे ही अखन। जब पीछे ही अखन ता का हो गेलखन गुरु भाई बहना की पीछे अखन जे रानी गेलखन हाँ ता का कहा अखन, बाप रे बाप घरवा में हमर भूत है, देखा तो भला भूतवे नहा काय, ई खलखल नदी में तूफान नदी में ये तो डूब रहे हल, तो चल कैसे अली। तब का पूर्णिमा कहा अखन का, नहीं मम्मी हम भूत मूंगा कोई नहीं है क्यों, हम तो पूर्णिमा ही, खुद पूर्णिमा ही, हम तो एक लोटा जल लेके घरे चले लिए। अब तो कचहरी में राजा साहेब के पता होल कि राजा साहेब तोहरा के बेटी के तूफान सावन भादो के महीना हकुआ जकरा में तोहर बेटी तो उब डूब हो रहा खन हा। कचहरी से राजा साहेब अलखन त देखा खन का कि बेटी हमार एक लोटा जल लेके घर पर हा के, जब तक पूर्णिमा हो गल खन 15-16 साल के जवान हो गल खन। जब जवान हो गल खन त गांव के लोग का कहल खन कि राजा साहेब पूर्णिमा के शादी ना करभू। त कहल खन कि ता पूर्णिमा के शादी करबी ना, ता पूर्णिमा के शादी काहे नहीं करबी, करबे करबी पूर्णिमा के शादी, जे कहल खन राजा साहेब। अरे बड़ा घर में ना करबाई साहेब के ना घर में, राजा साहेब हखिन जिनखा ही ना, हम ऐसी किस्सू ही जाके गरीब दुखिया ही बीग देवी बेटिया के, जे कहल खन। तब का ई बात सुन के कहलखन की रानी पिछली के राजा साहेब अरे पूर्णिमा के गरीब घर में शादी होना चाहिए, काहे कि पूर्णिमा के मन लगा बर्तन धोवे में, झाड़ू पोछा मारे में, भोजन बनावे में, महादेव के भक्ति करे में, तुलसी माता के जल देवे में, दुर्गा माता के पूजा करे में, त गरीब घर में करबू त ना। अब राजा घर में देबू कर देबू शादी त पूर्णिमा के तो बहुत और उदवास घर के आदमी करथन, कहथन कि हमरा के तो पुतहू पुजारनी आल्हा आता काम करे वाली आ गल हा, त तोहरा के गरीब घर में करहु। राजा साहेब का कहन की रानी ऐसन बात बोला हा, अरे राजा साहेब के बेटी गरीब घर में जैता कि जैती राजा साहेब के घर में, कि ना तोरा करे पर तो गरीब घर में। गुरु भाई बहना राजा साहेब नहीं काखन गरीब घर में करा, और छोटकी रानी राखन जे काखन की करना चाहिए गरीब घर में। अब कहलखन की छोटकी रानी की देखा राजा साहेब तू शादी करबा राजा घर में पूर्णिमा के त गला में हम फांसी लगा के हम टांग जीवो। अब तो राजा साहेब बात नहीं मान खान, जब बात नहीं मान खान ता छोटकी रानी धमकी दिल खान, गला में साड़ी के बांध लेल खान आ पंखा में टांग गेल खान कि हम मरिए जीवो, ओकरा शादी कर देबा राजा घर में त हम मर जीवो। गुरु भाई बहना अब राजा बेचारा तो मजबूरी हो गेलखिन, अब रानी के चलते एक रानी तो उनका के मारल हलखन और दूसरी रानी फिर मर जीतन। अब राजा साहेब तो बेचारा डर के मारल का कैलखान कि गरीब घर बर ढूढ़ेला चल गेलखन। गरीब घर में बोलल खान ब्राह्मण हजमा के कि गरीब घर में बर ढूढ़ के आवा। अब तो हजमा अब ब्राह्मण बर ढूढ़ के गरीब घर के ला दलखन। गरीब घर के ला दलखन त दिन ऊन बैठ गेलखन, दिन उन बैठलखन त हुनका के शादी के दिन उन बैठ गेल त शादी होबे लगल। शादी होबे लगल गुरु भाई बहना त शादी कर दलखन राजा साहेब गरीब घर में। अब गरीब घर में कर दलखन त रानी का केलखन गुरु भाई बहना की खाली बदन में साड़ी पहना के बेचारी के विदा कर दलखन, डोली बैठा दलखन शादी करके। अब शादी करके बैठा दलखन ता चलते चलते टाल में का हो गलखन कि एगो बूढ़ी मामा रखन बैठल। बूढ़ी मामा बैठल रखन, कौन बूढ़ी मामा बैठल रखन? तुलसी माता बैठल रखन। जे डोली पर बला के कहलखन कि ए रोको रोको रोको, जे डोलिया पर कोई दुल्हन है? त कहरा का कहखन ए मामा, त दुल्हन ना है त जानवर है, दुल्हने हखिन। त धारा रोका रोकलखन। त बेचारी पूर्णिमा घूंघट ऐसे उठा के देख के कहखन मामा का बात है मामा। तब का कहलखन बूढ़ी मामा की बेटी देखा ना यार अरबा पर अलंगवा पर एक तुलसी के पेड़ हखन आ पानी के बगैर तड़प रहल खन हा, त तू अचरा में ऐसे कर के बेटी कबार के आ ले के चल जा आई अपना अगना में बेटी तुलसी के रोप दिहा त तोहरा के अगना हरियर सुंदर लगथुन। कहलखिन कि खुशी के बात है बूढ़ी मामा, खुशी के बात है। वो तुलसी जी कबार के अचरा में रख लेलखन आ डोली पर बैठ गलखन। डोली पर बैठ गलखन गुरु भाई बहिना। ता फिन कहर भाई चलल खान। चलते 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 फिन एगो महादेव के तलबे में महादेव के एगो शिवलिंग हखन। शिवलिंग जब हखन ता एक बूढ़ा बाबा खड़ा हो गलखन, कहलखन कि ए भाई रोको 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 डोली के। जब डोली पाक के रोकलखन त कहलखन कि एकरा पर का दुल्हन हकाय। तब कहरवा का कहखन कहरा भैया की आए बाबा त जानवर है डोलिया पर, दुल्हनिये न रहथिन। जे रोकलखन जे बेचारी पूर्णिमा घूंघट उघार के देख के कहखन बाबा का काम है बाबा। तब का बाबा कहखन वह तो महादेव खुद रखन। जे कहलखन कि बेटी अरे ये शिवलिंग कोई मंदिर से लाल कोई उठा के बिक दिल क्या बेटी, जे देखा ना चार दने से चार कुत्ता चटल कर रहा के, इस शिवलिंग लेके चल जाहू बेटी तब बहुत खुशी के बात है बेटी। अपन दोहारी पर बैठा दिहा, एक गो झोपड़ी दे दिहा आ पूजा रोज करिहा। कहलखिन कि बहुत खुशी के बात है बाबा, हम उठा के डोली पर अपन रख ली बाबा। अब पूर्णिमा का कलखन गुरु भाई बहना की शिवलिंग के उठा लेलखन अपना डोली पर रख लेलखन। डोली पर रख के आ फिन कहर भाई चले लगलखन। ता चलते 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 टाल में एक मंदिर हलखन दुर्गा माता के, वहां पर एक बूढ़ी मामा हलखन। बूढ़ी मामा हलखन जे कहलखन कि रोको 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 कहर भाई की है बात मामा, अरे रोको तो इसको पर दुल्हन है। तो क्या है मामा तोरो दिमाग खत्म है को, अरे दुल्हन नहीं तो जानवर तो नहीं है। अब कहर भाई डोली धैलखन आता फिन पूर्णिमा घूंघट उघार के काखन मामा का बात है मामा। ता कहा खान मामा की यहाँ तो दुर्गा मैया रखिन पूजा करा हलखिन सबके, तब तो दुर्गा माता हखान। ता कहलखन कि ए बेटी सुने ना बेटी, देखी ना बेटी, इतना गो मोटरी हो बेटी, आ मोटरिया में का का है बेटी, आ जे ओकरा के कन्ने से चोरवा लूट के ला के मंदिलिया में धर दिल के है, आई मोटरिया के चलते हमरो जन्म मार देती बेटी, लेल जे माँ बेटी, लेल जो बेटी ता तोहरा के बहुत सास मान आदर करतो। जे कहलखन कहलखन ओहो मामा का बात है मामा, खुशी के बात है मामा, बहुत अच्छा बात है मामा, ले लेबे मोटरिया के। उ मोटरी उठा के आ डोली पर रख लेलखन। डोली पर रख लेलखन गुरु भाई बहना। ता पूर्णिमा मोटरी के खोल के देखा हखान। जब मोटरी के खोल के देखा हखान त सोलहो सिंगार 32 गहना आ बढ़िया बढ़िया साड़ी थाक लगल, बहुत बढ़िया बढ़िया। गुरु भाई बहना पूर्णिमा मन में सोचलखन कि आ महादेव हमरा के तो माई है नहीं हले, सतेली माई हले, तो एगो देह में साड़ी पहना के विदा कर देलखा, ना एगो गहना ना एगो जेवर देलखा, ना कुछ श्रृंगार कैले ही, हमरा सिर्फ खाली मांग में सेंदूर भरल है, जेहे सेंदूर कैले जा रहल यह। चला अरे कोई के रहे श्रृंगार आ कोई के रहे गहना, हम पेन ले ही, हमरा के बपे मैया के ना मान होते कि राजा साहेब के बेटी हखिन, त देखा तो कितना बढ़िया से पेन ओढ़ के एलखन हा। गुरु भाई बहना का कैलखन कि 32 गहना पहन लेलखन, टीका झुमका नथिया हार कंगन चूड़ी पायल बिछिया गिलमरहार सब गहने जितना रहल गुरु भाई बहना जे ऊपर से नीचे तलक एर लेलखन आ सोलहो श्रृंगार कर लेलखन आ कर के डोली पर चल गेलखन। अब चल गेलखन गुरु भाई बहना ता हुनकर सास अर्छन पार्छन ला अल खान। त जब अर्छन पार्छन करे लगल खान त कार उड़ के डोली पर से उतारे लगल खान। त कहल खान कि सुना माँ जी, हम एक गो से नहीं, हम 3 गो से हियो। जे कुल वजह के अड़ोसियन पड़ोसियन दाई माई जे रहा है, जे कहे लगली कि अरे बाप रे बाप, ये लड़की टना टन बोला है, ये कहे 3 गो से ही है, ये डोलिया पर एक गो झलका है। सास के का कहा खान, माँ जी हम 3 गो से ही हो। कहल खान उनकर की सास कि ठीक हो, अरे राजा साहेब के बेटी हकिन त काका लेके अइलखन हा, हम तो एक गरीब व्यक्ति हकूँ, त राजा साहेब हमरा बियाह करे जुकुर हलखान, जे हमार बेटा से बियाह केलखन हा। ता बहुत की बोला हा खान, कखन बोला कन्या की लेके अइला हा। त कहलखन कि देखा माँ जी, एक पेड़ हम तुलसी जी लेके अलियो हा, आ एगो हमर महादेव हखुन, त 3 गो हो गेलियो। सास सुनकर अरे बाप रे बाप, बहुत खुशी के बात हो कन्या, हमारा अगना सुनसान लगा हा खान, तुलसी जी के ला के अगना में रोप दा, आ महादेव के कन्या दोहरिया पर धर दा, आ बिहान माटिए से महादेव के बना देबी चबूतरा पूज पाजे लगी, आ फूस के दे देबै झोपड़ी एगो बना देबो, पूजा पाठ करिहा। कहलखन हाँ माँ जी। महादेव के उतार के गुरु भाई बहना धर दलखन दोहारी पर, आ तुलसी माता के अचरा में एक हाथ से ले ललखन महादेव के, आ एक हाथ में ले ललखन तुलसी मैया के, आ तुलसी मैया के लेके आ अगना बीच में रोप दलखन। अब रोप दलखन ता रानी के तो कुछ न दिलखन हल, रानी सिर्फ खाली साड़ी पहना के विदा केलखन हल गुरु भाई बहना, कुछ नहीं पिछली रानी दिलखन हल, सतेली माई हलखन पूर्णिमा के जे। गुरु भाई बहना का हो गलखन कि सब विध व्यवहार हो गलखन, त सब टोला पड़ोसा वाला अपन अपन घर चलना जहा खान, त सब चल गल खान, लोग परिवार हलखन जे 2 रोज में सब चल गल खान। जे पूर्णिमा उठखन सवेरे आ सगरो झाड़ू मार खान, आ नीप धो कर खान, आ रोज दिन आसनी लगा के महादेव के विनती कर रहल खान, दया चर्चा नमन कर रहल खान, तुलसी माता में एक लोटा जल पटावा हल खान, दुर्गा माता के पूजा हल खान, और रोज दिन करे लगल खान पूजा उजा। जे हुनकर सासो पूजा करे लगल खान कि अरे बाप, हमर तो कन्या आल है कितना लुरगर है, महादेव के भक्ते है, तुलसी माता के अगना में ला के हरिया देलक, कितना तुलसी माता मांजर ले ललखन। देखा तो रोज दिन सास पुथू पूजा करखन गुरु भाई बहना, पुतहू का करखन की रोज दिन अगना झाड़ू लगाखन ना, जे तुलसी जी के मंजरवा गिर खान 10 गो 20 गो 50 गो रोज रोज गिरते रखन, जे उ बटोर सटोर के आ उठा के दे देखन अपन सास के कि ला माँ जी, आ तुलसी जी के मांजर गिरे जे का हो जा खान, हीरा मोती बन जा खान। हुनकर सास का करल खान कि रोज दिन चल जाल खान बाजार, आ बाजार जाके पैसा बेच देल खान हीरा मोती के, पैसवा ला के दे हल खान, पैसवा ला के देल खान गुरु भाई बहना। ता संगारते संगारते बहुत बड़ा बिल्डिंग बना दिलखन साल 2 साल में, बहुत बढ़िया। अब पूर्णिमा के किसी चीज के कमी ना होवे लगल खान, बहुत बढ़िया घर बना ललखन, बंगला बना ललखन, बाग बगीचा फुलवाड़ी लगा दिलखन, और पूर्णिमा के एक चीज के कमी ना होवे लगल खान। उनकर जाखन राजा साहेब बेटी ही अपन, तब खूब चीज देके संदेश भेजाखन अपन राजा साहेब के पिता के कि एक दिन के बात हो गल खान गुरु भाई बहना की अब हो गल खान चंद्रमा फिन जवान हो गल खान, 16 17 साल 18 साल के लगभग हो गल खान, 18 साल के 18 साल के चंद्रमा हो गल खान। ता हुनका के रानी कहल खान की ए राजा साहेब, एकरा के शादी चंद्रमा के ना करबा? तो कि हाँ करबो ना। ता राजा साहेब राजा घर में करना चाहिए, सबसे बड़ा राजा होता महाराजा, जिनका ही हमारे बेटी के शादी होना चाहिए। कहलखन ठीक हो। एक दिन राजा साहेब गेलखान पूर्णिमा ही, पूर्णिमे के गांव में एक राजा साहेब राखन, राजा साहेब उ राखन उनकर गांव में जे शादी के तय तमन्ना बे कैलखन चंद्रमा लगी, चंद्रमा लगी कैलखन की ता पूर्णिमा कहा से पूछलखन, पूर्णिमा के ले गेलखन जे कहलखन बेटी तोहरे गमा में शादी चंद्रमा के तय के लिए। कहलखन कि ठीक है पिताजी। अच्छा बात है, दोनों बहन एके गांव में रहबे, आन जान करते रहबे, अच्छा बात है, खुशी के बात है। जे कहलखन। अब तो राजा साहेब के बियाह करे लगलखन चंद्रमा के, तो माई हुनकर रहलखन, हुनका के बियाह शादी बढ़िया से ठाठ से कैलखन और हुनका के बियाह शादी करके अलांग पलांग सोफा गोदरेज ड्रेसिंग जितना सामान रहे है गौना में, ये सारा चीज दे के दू घर सामान भेजलखन। पिकअप गाड़ी खुलल। का हो गलखन गुरु भाई बहिना की अब तो दोनों बहिन रहे लगलखन एके गांव में। उ राजा साहेब के हो गलखन चंद्रमा पुतहू, आई तो बेचारी के गरीब में किलखन है, लेकिन तो राजो साहेब से बड़ा हो गलखन। किसु चीज के कमी अन धन के कोई ठिकाना ना हले, इतना धन हो गल हल पूर्णिमा के कि उ दान करे लगा हलखन सबके। का हो गलखन कि चंद्रमा के सास एक दिन शिव चर्चा के दिन धेलखन, दिन धर लेलखन गुरु भाई बहिना। ता कहलखन कि सुना ना माई जी, माँ जी, चंद्रमा कहा खन अपन सास के, माँ जी सुना, सागरो नौता दे दिया लेकिन पूर्णिमा के नौता माते तू दिया चर्चा में आवे लगी। कहलखन कि चंद्रमा के सास का कहा खान, ठीक हो कन्या, तोहरे ऑर्डर से सब कुछ ना हो तो तू काबू जे हो तो। गुरु भाई बहना का हो गलखन कि सबके चर्चा में नौता देलखन, आई बेचारी पूर्णिमा के ना नौता देलखन। आ पूर्णिमा के कुल गुरु बहनन जाए लगलखन, जे कहलखन का ए पूर्णिमा तू चला शिव चर्चा तोहरा के बहिनी करल का राखू त चलबा ना। जे कहलखन कि हम कैसे जाइयो गुरु बहिना, अरे हमरा के नौता हमरा देलको हमर बहिनी ना बोलबे कहलको हा, जे कैसे जाइए। त कुल गुरु बहिना का कहलखन, ए गुरु बहिना अरे सुना ना पूर्णिमा, अरे सच्चा दिल के हृदय के रहा खान शिष्या महादेव के, जे गर बोलैलहूँ जा है जे चला। गुरु भाई बहिना अब तो पूर्णिमा जाय लगल खान। आ पूर्णिमा के एगो बेटा एगो बेटी हल खान, बेटा बेटी के भी साथ में लेके गेल खान। जब गेलखन ता का कैलखन गुरु भाई बहिना की पूजा पर सब बैठ गेलखन सब कोई। अब की चंद्रमा का खान, आय माँ जी तोहरा कहलियो ना कि हमर बहिनी के नहीं कहिया पूर्णिमा के, तू कह देला, देखू तो वही आके बैठल है। कहलखन ए कन्या हाँ अरे हम ना कहलिए, वो अपन मन से चलखिन हाँ, तो आ गलखिन त का करबो बैठे दे हो ना। कहलखन ठीक हो, अहीं गला त बैठते। गुरु भाई बहिना सावन के महीना में शिव चर्चा ना धलखन करेला। सावन में तो छोटा छोटा बेल के फर रहा है गुरु भाई बहिना, बेल के फर हुनकर सास का कैलखन एक थारी भोग महादेव के लगा दलखन हल, भोग लगा दलखन हल। जे का कैलखन गुरु भाई बहिना की पूर्णिमा के बेटा बेटी उ मौसी पूजवा करल कराखिन, जे वाला लेबी मम्मी, ए मम्मी मौसी पूजवा करल कराखिन, जे उ गोलका लेबी मम्मी। बुतरुआ जतिया रेख खान गोदी में बेचारी चाँद के बैठल रखन अपन बेटा बेटी के, चर्चा हो रहा खाना। 3 घंटा के चर्चा समाप्त होलखन गुरु भाई बहिना। ता कुल का कहलखन कि ए पूर्णिमा तो अरे तोर बेटवा बेटिया काहेला रोवल कर रहलो। का कहो गुरु बहिना, अरे उ बेलवा के देख के हमारे बेटवा बेटिया खाली अथी तंग करल कर रहलो कि बेलवा लेबी मम्मी, बेलवा लेबी मौसी, तर बेलवा है जे लेबाई। गुरु भाई बहिना आरती उरती सब हो गलखन, सब गुरु बहिनन जाए लगल खान। जे चंद्रमा का कहलखन कि अरे एकरा हम प्रसादी देबाई, एरा हम नौता देले जे प्रसादी देबाई, एरा हम कुल उठा के बेलवा दे देबी। गुरु भाई बहिना हुनकर बेटवा के बेटिया के एका गो बेलवा दे दलखन। आ बहिनी के का कहलखन कि ले तोहरा के बेल दे दियो कुल्हे, अचारवा में गुरु भाई बहिना कुल बेलवा दे दलखन। उ बेचारी मचोर तचोर के अपन लेके चलिलखन। जब लेके चलिलखन त कहलखन कि पूर्णिमा का कहलखन कि ए बहिन जरी प्रसादिया देना दाऊ वाला हमर बेटवा बेटिया के, तखन एहे तोहरा के प्रसादी हो, उ प्रसादी तोहरा के ना मिलतो। आ उ बेचारी बहुत खुशी दिल से अपन अचरा में मचोरले तचोरले बेल लेके अयलखन, लेके अयलखन गुरु भाई बहिना। ता हुनकर पति जी का अखन का अरे चंद्रमा ही गदियन तू शिव चर्चा में त लाओ प्रसादी खाही। तब पूर्णिमा का अखन क्या जी का बोलियो जी, आजी हमरा के तो बहिनी बेल दिलको हाजी, त कचका फलवा कोई खाइते जी, तू बोल हो। पुरवाए महीना कच्चा फल कोई खैतै उ कचका बेलवा। उ तो का कहलखन कि पति जी उनकर का कहलखन कि अब अरे नहीं प्रसादिया दिलखुन हाँ चंद्रमा तो लावा हम एकरा फोड़ के खा ही बेला के, बेलवा के हम फोड़ फोड़ के हम खाई। गुरु भाई बहना जब बेल फोड़ा खान फुटबे नहीं करे। अब 20-25 गोला बेल हुनका के दे दलखन, तब का हो गलखन गुरु भाई बहना सोना बन गलखन बेलवा। अब तो गुरु भाई बहना जरा ही 3 किलो 4 किलो सोना रहता है तो राजा महाराजा का रखिन अरबपति खरबपति न हो गलखन। अब तो गाँव राजा हो गलखन। गुरु भाई बहना साल 2 साल रहते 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 पूर्णिमा के तो कहनो नहीं ससुराल के खिस्सा नहरा के खिस्सा होल खान। और चंद्रमा के का हो गलखन, चंद्रमा कुछ करेला जानबे नहीं कर खान, कैसे बर्तन मंजा है, कैसे झाड़ू पर है, कैसे कैसे पूजा पाठ होवा है, कैसे भोजन बना है, कुछ नहीं। जे हुनका के चंद्रमा के सास ससुर सब अरिया गलखन, सब अरिया गलखन। जे का कहलखन कि हुनकर पति भी कि एकरा माई घर पे ठा दा, जे कहलखन ता हुनका के माई घर पे ठा दिलखन। जब तलक चंद्रमा के संपत्ति धीरे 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 खत्म हो गए और राजा साहब के भी संपत्ति खत्म हो गए। जे पूर्णिमा गेलखन अपना नहरा घर ता कहलखन कि रानी का खन के ये पूर्णिमा देखा ना, अरे चंद्रमा के तो बहुत सास ससुर और उदवास करा खान। कहलखन कि ए बहिन तू बोला काहे लगी तोहरा के और उदवास होबा खून, या पिताजी के भी धन संपत्ति घटल है। कहलखन कि ए बहन हम गेली है जहिना से बहुत धन संपत्ति घट गेल है और हमरा कोई काम धंधा ना करे आवे है, नहीं करे आवे है ता वही के चलते हमरा के यहाँ पर सास ससुर पति जी हमरा के यहाँ पर धार गेल खाना। गुरु भाई बहना अब रानी छोटकी रानी तो हाथ जोड़ा खन का खन कि हे बेटी तोहरा के माई बड़ हल खान तो हमरा के बड़ दीदी लगल खान बड़ सौतीन हा खान, लेकिन तोहरा के कुछ ना दिलियो बेटी, तो तोहरा के धन संपत्ति की तो बहुत सहा खान। ता पूर्णिमा का खान का कि देखा माँ जी हमरा के कुछ ना देला, बदन में पहना के खाली विदा कर देला। आ चंद्रमा के तो मत कहा कान अलंग पलंग ओफा सोफा जे रहा को जे सामान से भर देला। तब कहला पूर्णिमा चंद्रमा के अथी करा खान और उदवास कखन बेटी बहुत हम तोहरा से गलती कैलियो, जरी बहिन के जरी बसा दा एके गांव में हता। कहलखन अपन बहिन के कि चला हमरा साथ। ऊ बेचारी दाल चावल आटा मर मसाला नून तेल जे रहल जे लेके कपड़ा लत्ता पैसा कौड़ी कुछ देल खान। आ कहलखन का हुनकर ससुराल जाके माँ जी हम तो चंद्रमा के बहिन अली है त काहेला एकरा के और उदवास करहा। कहलखन अरे बाप रे बाप एकरा हम रखबो बेटी, अरे खाओ खप्पड़ हो गलो है एकर घर हमारे जहिना से, अरे कुछ नहीं हम राजा साहेब हलियो अजे हमरा के खौआ खपड़ी लगा के धार दिलखन हा, जे एकरा हम ना रह देबो ई माई घर अपन रहथन। कहलखन कि पूर्णिमा का कहलखन गुरु भाई बहना की ए माँ जी सुना ना हम बहिन के सारा लूर सिखा देही, हमर बहिन हमर बात के पालन करथन। कहलखन कि का करथन? कहलखन कि हमर बहिन बर्तन में जला सिखा देलिए है, झाड़ू पोछा मारे ला सिखा देलिए है, आ सब कुछ करे ला सिखा देलिए है, भोजन भी बनैथुन, समय समय पर सबके खाना भी देथुन, सास सखू तो जरी कपड़ा तोहरा के फी देथिन, जरी पैर जरी दबा देथान। चंद्रमा बहिन के पालन बात कर लेलखन। आयाओ का कहलखन कि ए बहन तोहरा के हम देली बेलवा जहिना से हमरा के सारा चीज घटी हो गलखन। कहलखन कि ए बहन तू तो हमरा बेलवा देला हल, लेकिन हमरा के सोना हो गलखन हल, हमरा के तो पिताजी गरीब घर में शादी कर दलखन हल, लेकिन हमरा किसु चीज के कमी ना हको बहिन, जे कहा खन। तब का कहलखन गुरु भाई बहना की जे बहन सुना तोहरा के कहियो तू सवेरे उठ के झाड़ू मारिहा, झाड़ू मार के आ तू पोछा मार दिहा, नीप लिया घर दुआर जे जैसे नहाखुन जैसन, आ फिर स्नान ध्यान करके भोजन बना के स्नान कर लिया, आसनी लगा के महादेव के विनती कर लिया, दया चर्चा नमन कर लिया सिखेल खान। आ फिर कहलखन तुलसी जी के पटाई है एक लोटा से, दुर्गा माता के पूजिहा। हमरा के पूजे करे से ना इतना बनलखिन बहन। कहलखन कि ठीक बहन बात है, हम ई बात के पालन करम तोहर बात के, काहे कि तोहरे के हमरा माई के बात पर रहली, तोहरा के हम बहिन में जीवन में ना लगेली कि हमरा के ई बहिन हखन। हम मान के चली बहन की सतेली हमरा के बहन हखन, लेकिन अपन माता के बात पर हमरा माता जी ना कहलखन कि मिलता ना तोहरा से मिला हली। कहलखन कि ठीक हो गुरु भाई बहना। कहलखन कि महादेव के विनती करते रहिया और महादेव से दया चर्चा न मान, सब घंटा मांगते रहिया, 3 टाइम 4 टाइम जखने मौका मिले जखनिए महादेव से विनती कैल की, लेकिन महादेव के विनती करे बगैर ना छोड़िया, नमः शिवाय के जाप तू करते रहिया बहन। गुरु भाई बहना का कैलखन कि रानी के भी कहलखन, रानी कहलखन बेटी हमरा तो कोई अथी नहीं हलो, तोहरा के बड़ शिकायत कैलियो, बड़ ओर केलियो। अब चंद्रमा अपन पूर्णिमा बहन के गला में लगा के कहखन, ए बहन जी उजड़ल बहन के तू बसा देला, ऐसा बहन खोजे से ना मिलती जैसन हमरा के तू बहन हका। हका तो सतेली बहन, पिताजी के तो अपना दोनों बेटी हली, लेकिन हमार माता जी ये काम करा दलखन बहन। गुरु भाई बहना दोनों बहन एक गांव में अच्छा से आन जान लेन then करे लगल खान। अभी चंद्रमा के भी धन संपत्ति सब कुछ हो गल खान। अफिन रानी के इधर कहल खान की माँ तुलसी जी में एक लोटा पानी दिया, महादेव के पूजा करिया, दया चर्चा नमन करते रहिया, महादेव में घोषणा तोरा के करा दी, शिव चर्चा में जाइहा, जहाँ जहाँ शिव चर्चा हो तो जहाँ जहाँ जाइहा, और सांझे बिने महादेव से विनती करते रहिया कम से कम। छोटकी रानी तो सतेली बेटी के बात पर पूर्णिमा के बात पर करे लगल खन। गुरु भाई बहना करे लगल खन ता महादेव हुनको ने किसु चीज के कमी दिलखन, सारा चीज महादेव हुनका के दे दलखन। तीनों के आन जान सब कुछ बढ़िया से होवे लगल खन। गुरु भाई बहना सतेली माई सतेलिए माई रहा हखीन, कैसन कैसन घटना करके उनका के छोड़लखन पूर्णिमा के, लेकिन महादेव के प्रिय भक्त हलखन, बहुत बड़ा भक्त। महादेव हुनका पर 24 घंटा खड़ा रहलखन। मैया गौरी पार्वती देखते रहलखन कि हमर शिष्या पर संकट आ गेल, तो संकट के हरण कर दे हलखन। गुरु भाई बहन यदि कथा अच्छा लगल ता वीडियो के लाइक कर दिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। हर हर महादेव, घर घर महादेव।